रात रा 10 बजिया और उणी मौत ही नेट 12 बजे साहब खान खत्म। 10 बजिया, वो जागो, जाऊं कि नहीं जाऊं, जाऊं कि नहीं जाऊं, आज नहीं जाऊं तो काले जाणो पड़ी, मौत तो आज नहीं आई तो काले आई, राखणियो ईश्वर है। यानी वो कहे नी, जिनकी राखे साइयां मार सके नहीं कोय, बाल न बंका कर सके चाहे जो जग बैरी होय। जिणे माथे ईश्वर रा हाथ वे, जिण माथे प्रभु भगवान रा हाथ वे, उणो संसार कोई बाल बांको नहीं कर सके। ओ विचार करतो करतो 11:30 बजे रवाने होयो। और सीढ़ियों सीढ़ियों संडुको, एक सीढ़ी आगे जावे, दो सीढ़ी पासो पड़े। उणने ठा हो, अब हाप आई, यमदूत हाप बणन आई और मने खाई, मने मार दे। पत्नी ऊभी देखे कि म्हारे पतिदेव हमें आवे। बराबर 15 मिनट 12 बजे हूं ओसा हा, बराबर बीच में गयो अन हाप आयो और कियो फूंफाड़ के आदमी एकदम डरियो। यमदूत ने कह्यो, मार मती भाई। यमदूत कह्यो, भाई देखो, मौत तो आज लिखियोड़ी है और आ मौत टले नहीं, जो कुछ लिखा लिलाड़ में मेट सके नहीं कोय, कोटि जतन करते फिरो पर अणहोणी नहीं होय। मौत टली नहीं टले भाई, मैं कई कर सकूं? कह्यो, कई तो कर म्हारे वास्ते। के हाँ, इतो कर सकूं। बीजो होतो तो हमें खावतो और 12 बजे वो 15 मिनट तड़प तड़पन मरतो। पर जा, थने दूं 15 मिनट रो टाइम और 15 मिनट पूरा होते ही मैं थने खाऊं और थने हाथों हाथ लेन जाऊं।